ইটা কথা বলি ই কথা কলাকে বাবু গো এ বাবু গো ইব জীবন ইবাদি যাচ্ছে পিলারে এ মা গো बाजार जैसे बाजार बाजार में पूजा करिए मगर चीरा तुरी दिला सानी दबा चीरा अंदर दिलिया अंदर जाकर मैसेज कर दी ए लोक बात इरा कथा बोली इ कथा कलाके पिलारे दुती गो ओ ओना के खचर करबो का करथिला कालू थी चेक करने जाने नंबर बार देखा कालू दिलू ये कालू दिलू वाला तो राकेश सन के वाला भोकवा जाएगा मैं मुई भोकवा को इ सीट कोन से जैसे ते कोठली जे जे बुआ के बार कथा सुनो ने बारे नहीं कैसे आजी हां मैंने भाई बाबू मते डॉक्टर मना करछे क्या बोला क्या जगह डॉक्टर मना कर सारी कथा बात बोला के मैं तो चेक जे तो के दर्द लागिछ मते डॉक्टर मना करछे पेन्ने बाहर बोली बाबू हमर माई घर के जे तीन जे पिला निष्पत्ति नहीं गरे केते बुझेई सुजेई जुहार बिया केते गुलगुला के पानी कोई नहीं आयो मोर माई का बोले कथा मोर माई हां जेता कथा को छन जे नहीं कह तोर माई कहले दे बाबा मोहन गो ई दिलिरा पूरा मुझाई कोजी नहीं बोलाई मुझाई कोजी नहीं बोलाई निष्पत्ति नहीं बोले आ केते कथा कहि देखनी जानलो आ काना बोलसन जानसो का बोलियो
দুইটা টানি সবাই সে পিলাকে কবিতা বলছি আমার ঘরকে আসবে বলে আর তিন দুবার কথা কইনি গো বাবু নেই বলে মরমে কা বলে মা বলে নথিব সূর্য নথিব চন্দ্র শুকি যাইতিব সপ্ত সাগর সেই সময়রে আসিবে সে চক্রধর বলে নথিব সূর্য নথিব চন্দ্র শুকি যাইতিব সপ্ত সাগর সেই সময়রে আসিবে সে চক্রধর বলে একবার একটা প্রশ্ন কইছ আর কা বলে চারিদিকে 16টা তারা মারিছ 16টা তারাকে গুটে চাবিলে যদি খুলি দেব বলে মজির বকনারে রাধা বসিছ আর গুটে কথা সে চারিদিকে 16টা তালা তো গলা গলা আটটা জোগাড় কি আছে আটা জোগান দিয়ে আছে ই তালা যদি খুলব বলে মজির বকনারে রাধা বসিছ যে তোমরা কেটে দেবার কথা কইলে বধন ইতে যুগর কথা বসিতে কই দে আগরি দুটি কাবলিলে কোন কোন নেই অনেক প্রকারে কহিলি মরমে কা